सतगुरां दे चरणें विच। चंगा लगदा ऐ जग विच रैह्ना, गुरु जी दे कोल बस्सना। चंगा लगदा ऐ जग विच रैह्ना, गुरु जी दे कोल बस्सना। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय कृष्ण लाल की जय। धर्म प्रेमी बंधु, संसार विच जिन्ने भी जीव उत्पन्न होए दे ने, सारे दुखी ने, कोई सुखी नहीं लभदा। दुखा दियां भावें पंडां भरी लओ, सुखा दी इक पूरी नहीं लभदी। सुखी कौन है? जिसी कोई नहीं पूछे। जिसी पुच्छो, कोई ना कोई निकली औंदा दुख। कोई अपनी पत्नी लेई दुखी है, ओह् बमार है, ओह् चंगी नहीं, लड़दी रौंह्दी तां दुखी है, जे पति चंगा नहीं ते तां दुखी है, जे पुत्तर चंगा नहीं, दुख दिंदा है ते तां दुखी है। ते अपने मनै गी पुच्छो, कोई शरीर दा दुखी है, अपने शरीर दा दुखी है, सुखी कोई नहीं लभदा। कोई धी हत्था दुखी, कोई पुत्तर हत्था दुखी, कोई घरआली हत्थी दुखी, कोई घरआली पति हत्थी। खरे सारी दिन राम राम आखदी रवे, कोई गलती करे, केड़े वेले दा पाप होई गेदा। घर आला मां बारी शराबी मिलेआ, सारी दिन राम राम आखदे रौंह्दे, तरकाले पिया आई जंदा, खरै केह् अंग्रेजी बोलदा। सारी रात लड़ी लड़ियै लंघी जंदी, बच्चे दी रोटी खानी नहीं। दुख असली कौन देआ दा? ओह् पति नहीं देआ दा। साढ़े कर्म दुख देआ दे। जे साढ़े कर्म चंगे होंदे ते पति माड़ा कैह्ली जुड़दा? जे कर्म चंगे होंदे ते पुत्तर चंगा पैदा कैह्ली होंदा, घरआली चंगी होंदी। दो जीएं दा इक्कै जेहा सुभाऽ नहीं लभदा। जे इक्कै जेहा सुभाऽ होऐ, दोए परमात्मा होन ते पुत्तर भी चंगे होन, ते जिस घरै विच कदें लड़ाई नहीं लग्गे, ओह् घर स्वर्ग ऐ। जित्थै धन मता होऐ, बेशुमार होऐ, रोज लड़ाई लग्गे, ओह् घर नरक ऐ। मैह्ला पर छाल मारियै मरदे दिक्खे दुखी होइयै, धन भी बड़ा लेकिन प्रेम विच इक कुल्ली भी होऐ निक्की जेही, ते सारे टब्बरा दा प्रेम होऐ, ते ओह्दे विच गै सुखा दी रात कटदा। धर्म प्रेमी बंधु, संसार विच कोई सुखी नहीं लभदा। इक बारी कर्ण ने पुच्छेआ भगवान कृष्ण गी, आखन लगा, "भगवान, मैं बड़ा दुखी हां।" उन्नै आखेआ, "केह्ड़ी गल्ला दुखी?" उन्नै आखेआ, "मेरी मां ने लोक लाज दी खातर, अपनी इज्जत बचाने वास्तै मिगी कुआरे होंदे जन्म दित्ता ते नदी च रुढ़ी। मैं अपनी मां नहीं दिक्खी, मां दा प्रेम नहीं दिक्खेआ, उन्न अपने स्वार्थ लेई, जे में पुत्तर रक्खनी ऐ, मिगी ब्याहना पसंद। कु'न कुसै लेई जींदा ऐ? कृष्ण मेरी मां ने मिगी जन्म लेइयै रुढ़ी ओड़ेआ हा। मैं बड़ा दुखी हां। ते भगवान कृष्ण बोलेआ, कर्ण, मैं केह्ड़ा घट्ट दुखी हां? भगवान, तू कि'यां दुखी? उन्नै आखेआ, मेरा जन्म प्रकट होया कुत्थै? कारागार बिच, कंस दी जेला बिच पैदा होया। 11 साल मेरे माता पिता जेला बिच रेह्। दुख दिंदा, ना घरआह्ली दुख दिंदी, ना कोई घरआह्ला घरआह्ली गी दुख दिंदा। दुख दिंदे सारे कर्म। जे कर्म चंगे ना ते कोई भी माड़ा नहीं मिलदा। पुत्तर भी चंगा पैदा कर, उं'दा सेवा करने आह्ला आज्ञाकारी। पुत्तर दुख दिया करदा, असें पाप कीते दे तां ने ना जन्म लिया था। अदले बदले ना, अज्ज घरआह्ली कुसै गी, घरआह्ले गी दुख देआ दी ऐ ते ओह् तां देआ दी ऐ, उसी भी पिछला दुख दित्ते दा कुतै ओह्दे घरआह्ले। ते जे घरआह्ला दुख देआ ते ओह्दा भी पिछला संबंध ऐ, उन्न भी कुतै घरआह्ली गी दुख दित्ते दा ते ओह्दे हक। अदले बदले नहीं। कोई पुत्तर बनियै सुख देन आए दा ते कोई पुत्तर बनियै दुख देन आए दा। कोई घरआह्ली बनियै सुख देन आए दी ते कोई घरआह्ली बनियै दुख देन आए दी। कोई डाकू हा, लोकें गी लुटदा हा। इक दिन जंगल च तलवार लेइयै खड़ोते दा हा, सामने दा इक सेठ आई गेआ घोड़ी पर चढ़े। डाकुए ने दिक्खी लेआ, एह् सेठ ऐ जेह्ड़ा, इसी में मारना ऐ ते एह्दे कोल पैसा बड़ा होना, की के ओह्दे घोड़ी पर आवा दा हा, चिट्टे रंग दे वस्त्र पाए दे हे, पग्ग बद्धी दी, भाई एह् कोई सेठ ऐ। ते जेह्ड़ा सेठ हा, उन्नै दिक्खी लेआ भाई सामनै डाकू बैठा ऐ। फिर आखदा, डाकू पैदल ऐ ते मेरे कोल घोड़ी ऐ, मी घोड़ी दबाड़ियै नस्सी जाना, इन्नै ते मिगी फड़ी। उन्नै घोड़ी दबाड़ी पिच्छू दा, जिसलै डाकुआ कोल घोड़ी पुज्जी, कुसै ने डक्केआ घोड़ी गी, घोड़ी आपे गाड़ी करी गेई, खड़ोई गेई। घोड़ी केह् कीता, डक्का करियै खड़ोई गेई, उत्थै आनियै अग्गै नहीं चली। ओह् जेह्ड़ा डाकू हा, उन्नै तलवार मारी, ओह्दा शीश कट्टेआ। ओह्दे कोला निकलेआ 1,25,000 रपेऽ। डाकू बड़ा खुश होया। पराया धन मुफ्ता दा लब्भी जा, पराया धन ते बंदा बड़ा खुश होंदा, एह् नहीं पता मकाना कि'यां। बड़ा खुश होया। ओह् जेह्ड़ा मरेआ ना सेठ, ओह् मरदा मरदा आखन लगा, "हे परमात्मा, इन्नै मिगी न्हक्क मारी ओड़ेआ, मी एह्दे कन्नै बदला लैना।" केह् करां? बदला लैना। कुसै गी दुख देना ते मरदा मरदा इ'यै आखदा, "एह्दे कन्नै में बदला लैना।" जां मता तां गता, जिद्धर मरदे होई ध्यान होऐ, उद्धर गै वास होंदा। परमात्मा होऐ ते परमात्मा ही मिली जंदा बंदा। जे कुसै घरै बिच ध्यान रेही जा ते प्राण निकली जान ते घरै च रेही जंदा। जित्थै बक्खी ध्यान होऐ मरदे होई, उद्धर वास होंदा। तां करियै आखदे इसी गीता सनाओ। जिस बेल्लै ओह् मरेआ सेठ ते उन्नै आखेआ, "में बदला लैं।" ओह् जेह्ड़ा डाकू हा, ओह्दे घर संतान नहीं। परमात्मा ने उसी पुत्तर बनाइयै भेजेआ, जा बदला लै। जिस बेल्लै पुत्तर होया ते डाकुआ दी उम्र 50 साल ही। बड़ा खुश होया, "मेरा वृद्ध अवस्था च पुत्तर होया ऐ, चलो मेरी आस पूरी होई।" खुशी बड़ा पैसा लुटाया। जिसलै थोड़ा जेहा स्याना होया, फिर पढ़ने पाया, किश पैसा पढ़ाई पर लग्गी, आपे बुड्ढा होई गेआ। ते डाके भी जोरै च बजदे ने, बुड्ढे थोड़े डाके मारी सकदे जां चोरी करी सकदे। जिसलै बुड्ढा होई गेआ ते फिर चोरी नहीं होए। फिर उसी ब्याहेआ, बड़ा पढ़ेआ लिखेआ, किश पढ़ाई पर पैसे लग्गी गे, किश ब्याह पर लग्गी गे। जियां कोई कुड़ी ब्याही आंदी ते बमार होई गेई, फिर जेह्ड़े रैंह्दे खैंह्दे पैसे सारे बमारी पर लग्गी गे। फिर ऐसी लाइलाज बमारी लग्गी, डाक्टर ने जवाब देई ओड़ेआ, "तेरे पुत्तर ने हून नहीं बचना।" फिर ओह् वृद्ध अवस्था बिच जिदी उम्र 70 साल ते पुत्तर दी उम्र 20 साल। जिसलै आया, खट्टा पर लम्मा पेदा हा, डाक्टरें जवाब देई ओड़े दा हा, बब्ब रोआ करदा हा। ते जागत आखन लगा, "हे परमात्मा, में जि'यां जन्म लेआ, बब्बै गी दुख गै दित्ता, मी कोई सुख नहीं।" ते परमात्मा ने उसी आकाशवाणी सनाई, जागता ई, ते एह् तेरा बब्ब ऐ जेह्ड़ा, तू सेठ हा पिछले जन्म विच, लाल रंग आह्ली घोड़ी ते सफेद रंग दे वस्त्र लाए दे हे, तेरे कोल 1,25,000 रपेआ हा, इन्नै तेरा शीश कट्टियै लुट्टी गेआ। तू मरदे होई मंगेआ हा, में बदला लैं, ते तुगी पुत्तर बनाइयै बदला लैन भेजे दा ऐ। हून एह्दे कोला सारे पैसे मुक्की गे, तेरे आह्ले बी मुक्की गे, एह्दे अपने बी मुक्की गे, ते सज्जना, तेरा बदला चुक्की आई, ते हून तू मरी बी जाएगा। ते जिस बब्बा दा जवान पुत्तर मरी जा, बब्ब जीने जोगा रौंह्दा? बब्ब रोया, आखन लगा, "पुत्तर, तू हस्सेआ की ऐ?" आखन लगा, "पिता, मेरा तेरा रिश्ता कोई होर भी है।" आखना, "केह् रिश्ता?" आखन लगा, "तू मेरा बब्ब भी है ते मेरा दुश्मन भी है।" उन्नै आखेआ, "तेरा जन्म मेरे घर होया, में तेरा बब्ब ते दुश्मन कि'यां?" उन्नै आखेआ, "पिता, तूने मिगी कथा सनाई दी, में तुगी गल्ल सनाना, तेरे जीवन दी घटना है। अज्ज कोला 20 साल पैह्ले तू फलाने फलाने जंगल विच इक सेठ गी मारेआ, जिन्नै चिट्टे रंग दे टल्ले लाए दे हे, पग्ग बद्धी दी ही, लाल रंग दी घोड़ी ही, ओह्दे कोल 1,25,000 रपेआ हा, तू लुट्टी लेआ।" बब्ब बोलेआ, "तुगी कि'यां पता? में ते तुगी एह् गल्ल नेईं सनाई दी, पर तुगी कि'यां पता में ओह् घोड़ी पर चढ़े दा सेठ लुट्टेआ हा? में लुट्टेआ, मारेआ हा उसी। 1,25,000 रपेआ हा।" आखन लगा, "ओह् कोई सेठ होर नहा, पिता, मियां हा, मेरा दूआ जन्म ऐ, में बदला लैने वास्तै आए दा हां। में बदला लेई लेआ, तेरे कोल इक पैसा नहीं छड्डेआ, ते हुन में मरी भी जाना ई।" ते जिस बब्बा दा इस अवस्था विच पुत्तर मरी जा, ओह् बब्ब जीने जोगा नहीं बनदा। बब्ब बोलेआ, आखन लगा, "बच्चू, मेरे कन्नै ते बदला लेई लेआ तू। एह् जेह्ड़ी बगानी धी ब्याही आंदी ऐ, इसी विधवा करी चले, एह्दा केह् कसूर? इसी कैह्ली धोखा दित्ता?" आखन लगा, "एह् उ'ऐ लाल रंगै दी घोड़ी ऐ जेह्ड़ी नट्ठी जंदी ते तू मिगी मारी ना सकदा। इन्नै मिगी मदानै विच धोखा दित्ता, मिगी मरवाया हा ते मिगी जवानी च विधवा करी चलेआ, एह् बी सारी उम्र बदला।" हर इक जीव दे पिछले जन्में दे संबंध अदले बदले। कोई पति बनियै दुख देआ दा, कोई पुत्तर बनियै दुख देआ दा, दुख सारे कर्म देआ करदे, कोई दुख नहीं। संसार दुखी है, कोई सुखी नहीं। बोलो श्री राम जय राम जय जय, बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बाल कृष्ण लाल की जय। धर्म प्रेमी बंधु, अज्जै दी साढ़ी भक्ति कीती साढ़े कन्नै नहीं। कु'न आखदा मरदा बंदा ते कक्ख नहीं लेई जंदा, ते जिसलै जन्म लैंदा ते किश नहीं आंदा। आम संत आखदे, "मुट्ठी बांध कर आया बंदा, हाथ पसारे।" जिसलै जन्म होंदा मुट्ठां बंद होंदियां, ते जिसलै मरदा ते घरै दे हत्थ खोलियै छाती पर धरदे, कक्ख नहीं लेआ। ओह् जेह्ड़े उ'नें पाप पुन्न कीते दे न, ओह् कु'न्नै लेने न कन्नै? जेह्ड़े जीवन च बुरे कर्म करियै दा पाप, ओह्दी सजा कु'न भुगतदी? जिसलै मरदा बंदा ते परमात्मा पुन्न पापा दी पंड बनियै ओह्दे सिरा पर भेजदा ऐ, "तू बच्चू कीती ते तू मैं भोगनी ऐ।" उ'नें कर्में कन्नै सुख मिलदा ते दुख मिलदा, जेह्ड़े अस अज्ज करियै जा करने आं। अज्ज कर्में दा बीज सुट्टै करने आं, राह् करने आं, जेह्ड़ा किश राह्गे ओह् बड्ढी लैगे। अज्ज कोला 4 म्हीने पैह्ले बासमती लाई, चैना लाया, जि'नें नमीं लाई उ'नें नमीं बड्ढी, जि'नें परानी लाई परानी बड्ढी। अज्ज लाह् करने आं, पक्कनी अगले जन्म बिच। अज्जै दी कमाई कीती दी असें अग्गें खानी ऐ। जे खाना किश ते लाई लैओ, कर्में दा बीज पाई लैओ। एह् बीज साढ़ा पक्कना अगले जन्म बिच। धर्म प्रेमी बंधुओ, अज्ज इस जन्म बिच कोई बुरे कर्म करै दे न, छुड़की नहीं। दिक्खेआ होना तुसें, कोई बुरे कर्म करै दे ते सुखी नहीं, ते कोई चंगे कर्म करै दे ते दुखी नहीं। परमात्मा दा भी नाम लै दे, कोई बुरा कर्म नहीं करै दे, लेकिन दुखी न, गरीब न। ते जेह्ड़े बुरा कर्म करै दे न, ओह् सुखी न, सेठ न। कारण केह् ऐ? मनै बिच औंदा कि ऐसा की? ओह् पिछले जन्में दे चंगे कर्म करी आए दे न ते बेही रुट्टी खा करदे न। जिसलै अज्जै आह्ले बुरे भोगङन ते पता फिर लग्गेगा। पिछले भोगै करने, अज्ज आह्ले परमात्मा लिखा करदे। जे कोई आखै कु'न दिक्खेआ अगला सिर? सज्जनो, माता दा मंदर जाइयै माता दे नक्का मुरकी खोली लै दे न ते माता केह्ड़ी उं'दी बांह् फड़ा दी ऐ? फड़ा दी ऐ? मंदरें च चोरियां होआ दियां न। माता च शक्ति नहीं? शक्ति है। परमात्मा आखदा, "तुगी जिन्नी आयु दित्ती दी ऐ, में नहीं घटानी। तू पुन्न करी लै, पाप करी लै, जिन्ना जोर लगदा लाई लै, पुन्नै गी लाई लै, पापै गी लाई लै, तू करना ते मेरा कम्म ऐ लिखना।" बच्चू, इस जन्म विच तू मिगी गाली कड्ढियां ने इस जीभा कन्नै, अगले जन्म विच जन्म लैंदे गै तुगी जीभा नहीं देग, गूंगा पैदा होग, जल्ला पैदा। बच्चा जन्म लैंदा जल्ला पैदा। उन्नै ना कुसै गी चंगा आखेआ, ना माड़ा आखेआ, पाप कैह्दा लग्गी गेआ? पाप पिच्छें करी आया। ओह् पाप कन्नै आया गाली कड्ढने आह्ला इस जन्म दा। अज्ज परमात्मा उसी जीभ आह्ले दित्ती, जल्ला पैदा। धर्म प्रेमी बंधुओ, अज्ज कोई बुरा भी करै, जिन्नै पिछले चंगे कीते दे, सुख भोगा दा। कोई सेठ हा ना, इक घर आह्ली, इक जागत हा। बड़ियां बड़ियां फैक्टरियां हन, बड़ी बड़ियां लम्मियां गड्डियां, चंगा बंगला, पर कदें कुसै संत गी बर्तन नहीं पाया, कदें मंदर नहीं गया, कोई गुरु नहीं बनाया। बस अपने गै रंग विच मस्त। जिस वेले उन्नै पुत्तर ब्याहेआ ते जेह्ड़ी कुड़ी ब्होई दी आई, ओह् धर्मात्मा। अच्छे कर्म जिसलै होन ना, ते फिर घर आह्ली चंगी थ्होंदी। केइयां घर आह्लियां चंगियां जि'नें बंदे गी राह दस्सी ओड़ेआ। बड़ियां ने ऐसियां जेह्ड़ियां धार्मिक ते बंदा नास्तिक ऐ, ते ओह्दी शराब छकाइयै तीर्थ लेइयै साल साल तरह जंदियां न घर। ते कोई बंदा धार्मिक होंदा ते ओह्दे पिच्छें घर आह्ली आपूं गै जंदी। धर्म प्रेमी बंधुओ, जिस वेले उन्नै जागत ब्याहेआ, जेह्ड़ी कुड़ी ब्होई दी आई, बड़ी धर्म। उन्नै आनियै दिक्खेआ, मेरे सौह्रियें दा सारा किश ऐ, पर जेह्ड़ा किश चाहिदा ओह् इन्ना नेईं, परमात्मा दा नांऽ नेईं। स्त्री दा हक कुदे पर होंदा? अपने घरै आह्ले पर। उन्नै अपने पति बाह्मां पकड़ेआ, बठाया। उन्नै आखेआ, "भलेआ लोका, एह् जिन्ना किश तुगी मिलेआ प्रापर्टी ऐ, तू सेठ, मी तेरे घरै आह्ली, एह् तुगी कि'यां मिलेआ?" जन्म ते मौत बंदे हत्थ ऐ? नेईं ऐ। जोरै कन्नै बंदा जन्म बी नेईं लेई सकदा ते जोरै कन्नै मरी बी नेईं सकदा, मरी बी नेईं सकदा। कोई मरना चांह्दे न, जि'नें 10-10 साल खट्टा पर होई गेआ, ओह् मरना चांह्दे न, लेकिन मौत आई। घरै दे बी आखा करदे न, "कुतै मरी जा ते चंगा ऐ।" ओह् बी तंग ऐ। ते जेह्ड़ा पेदा खट्टा, ओह् बी तंग ऐ, लेकिन मौत आई। ते जेह्ड़े जीना चांह्दे न, 18-20 साल दा जागत बेचारा जंदे एक्सीडेंट होंदा ते परमात्मा ने। ना जोरै कन्नै जी सकने आं, ना जोरै कन्नै मरी सकने आं। दो चीजां परमात्मा दा हत्थ। ओह् बोलेआ, आखन लगा, "देवी, तू मेरे घरै आह्ले, में तुगी ब्याही आंदा।" अच्छा सवाल पुच्छेआ। में जवाब दिन्ना कि में पिछले जन्म दी कोई भक्ति कीती दी, परमात्मा दा सिमरन कीते दा ऐ, नाम स्वरूपी धन कमाए दा ऐ, मी दान कीते दे न ते अज्ज मेरा जन्म इक सेठ दा लाल होआ। कु'न आखदा कन्नै निं आंदा बंदा? परमात्मा कन्नै भेजी ओड़दा, जिंदे घर जन्म दिंदा, उंदे घर सारी प्राप्ति परमात्मा भेजी ओड़दा। ओह्दा पुत्तर बनदा, सारी प्राप्ति होंदी। जेह्दे घर जन्म लै, जे लफाफे चुनने आह्ले घर परमात्मा जन्म दिंदा, सैकल ते बोरी लब्भी जानी ओह्दे। लब्भनी ना जेह्ड़ी बब्बै कोल, ओह्दी गै। जिसलै ओह् सम्हालै, ओह् बी लफाफे चुने। ते जे कुसै सेठ दा घर होआ ते ओह् सम्हालै, ओह्दी दकाना पर जाग, फैक्टरी बी जाग। भेजेआ कु'न्नै, फैक्टरी दित्ती? परमात्मा ने दित्ती। दित्ती की? ओह्दे कर्म चंगे। आखना, "भई लोकें, में पुन्न कर्म कीते दे।" उ'न्नै आखेआ, "ते अज्ज केह् करा करना? मी तेरियां अक्खां खोह्ल्ला दियां। अज्ज जेह्ड़े तूं बुरे करा ना, अग्गें जाइयै केह् खाना तूं? अग्गें बी खाना किश जाइयै ने। एह् पिछली कमाई खा दा। अज्ज बुरे बी करै कोई, तां बी परमात्मा निं रोकदा, उसी पिछली कमाई दिंदा ऐ। बुरे कर्म बी करै ते सुख भोगदा। उ'न्न पिच्छें सुख चंगे कर्म कीते।" आखन लगा, "तूं मेरे घर आह्ली ने मिगी ज्ञान देई ओड़ेआ। इन्ना ज्ञान गै गुरु दिंदा ऐ, रस्ता दसदा ऐ। तूं मिगी रस्ता दस्सी ओड़ेआ, दस्स केह् करां?" उ'न्नै आखेआ, "कोई गुरु बना।" हर जीव ने कोई गुरु बनाना चाहिदा। गुरु बिना गत नहीं, शाह बिना पत नहीं, मूर्ख बंदा में जन्म हुआ। इंसान दा जामा बार बार नहीं होता। कोई गुरु बनाना चाहिदा। ते गुरु कोला नाम दीक्षा लैनी चाहिदी। भावें भजन करो, पूजा करो, गल्ल इक ही है। नाम दा सिमरन करना चाहिदा ते कर्म चंगे करने चाहिदे। ते जे कोई गुरु भी अच्छा लब्भी जा पहुंचे दा, ते नाम लेइयै ट्रैक्टर च पाई ओड़ेआ, 20 सालें बाहर कड्ढेआ ते कोरे दा कोरा निकलना, नाम ने पार नहीं लाना। नाम तो असें सिमरेआ ही नहीं, भजन गै नहीं कीता, कम्म गै नहीं चंगे कीते, गुरु ने कि'यां पार लाना? ते कोई मंदर रोज जा ते कम्म करै कबत्ते, ते मंदर भी पार नहीं लांदा, जिन्ने मर्जी भजन गाई लै भामें। कर्म चंगे करने, गुरु दा नाम दा सिमरन करना, गुरु अच्छा बनाना। आखन लगा, "कुसी बनां गुरु?" घर आह्ली ने दस्सेआ उसी, ऐसा संत, ओह् जानदी, उ'न्नै गुरु बनाई। गुरु बनाए ते 3 महीने होए। आखना, "भाई लोके, धन साढ़ा घर बड़ा ऐ, मी बोरियां दी बोरियां आटा पेहाइयै सुट्टी ओड़ना, जिन्ना मर्जी मंगने आह्ले गी पा, जिन्ना मर्जी दान कर, जिन्ना तेरा मन आखदा दान कर।" मनै च सोचेआ, हुन बुड्ढी गी समझानी ऐ, भी जेह्दे पाप ज्यादा होन, गरड़ जमीन होऐ ना, गराड़ पेदा ते उत्थै लड़ी जंदी। जिस बंदे दे पाप मते होन ना, उत्थै ज्ञान कक्ख नहीं। बुड्ढी दे पाप किश ज्यादा ऐ। आखन लगी, "मां, मंदर जाना चाहिदा, कोई गुरु बनाना चाहिदा, नाम सिमरन करना चाहिदा।" ओह् आखन लगी, "मी औंतरें बाबें बेह्ड़ै नहीं बड़न दिंदे, बड़े पखंडी न।" ओह् आखन लगी, "मां, असें उंदी सेवा करनी चाहिदी संतें दी। ओह् कल्याण करदे, परमात्मा दा सिमरन करदे, असेंगी ओह्दा फल मिलदा। मंदर जाना चाहिदा ऐ, परमात्मा दी पूजा करनी चाहिदी।" मां, मंदर रोज जाए ना, ते मंदर जाने दा सुआद पेई जंदा। जिसलै सुआद पेई जा, बंदे गी अभ्यास होई जा, फिर अपना आप जंदा। सुआद पेई जा। इ'नें त्रै त्रै भजन बोलने दा सुआद पेई गेदा, जेह्ड़े मेरे कन्नै न, मसां त्रै गै बोलन दिंदा। ते 1500 दा, 2000 दा तेल अपना अपना पाई ओड़दे, कदें ओह् ते कदें ओह्। 500 रपेऽ दा भजन गांदे ना आनियै, सुआद पेदा ना। औंदा कोई ध्याड़ी बनी? अस बाह्रा ते किश निं लैंदे, ते जंदे बी रोज आ, त्रै त्रै सत्संग होंदे। लेकिन साढ़ा अपना किश निं ऐ, परमात्मा ने सब दित्ते दा। सबर देई ओड़ेआ ते सारा किश देई ओड़ेआ। अरबां रपेआ देई ओड़ेआ, सबर नहीं दित्ता ते किश नहीं। चाह गई चिंता मिटी मनो वा परवाह, जिसको कुछ नहीं चाहिए शहंशाह। भावें ना कक्ख होऐ। आखन लगी, "मां, मंदर जाए, सुआद पेई जा बंदा अपना।" आखन लगी, "कैह्दा सुआद ऐ उत्थै? में गेई ही इक बारी, पंत ने त्रामे दे चिमचे कन्नै चलामत जेही दित्ती ही, ना खट्टी ना मिट्ठी, ओह् बुरी। कैह्दा सुआद ऐ?" नूंह् सोचन लगी, आखन लगी, "इसी लेई जाना हून सुआद दा कारण।" आखन लगी, "मां, पैह्ला जमाना लंघी गेआ। हून जायां, कल जायां मेरे कन्नै, जे स्वाद औग तां परसों जायां, नेईं आया तां नेईं।" आखदे, "ठीक, एह्दी खलासी होई जाग, में इसी आखना, मिगी स्वाद नेईं आया।" नूंह् बड़ी चलाक ही, ओह् 1000 रपेआ लेई आई पंतै। आखन लगी, "काजू, बदाम, खोआ पाइयै किलो दा पेड़ा बनाना मेरी सस्सू दे साथ। पैसे साढ़े कोल बड़े न, ओह् नेईं मुकदे, मुक्की जाङन ते मुड़ी दस्सेआं, में 1000 रपेआ फिर देई जाना। पैसे साढ़ा अग्ग लाए नेईं मुकदे, साढ़े कोल बड़ा पैसा ऐ।" सिर्फ परमात्मा दा नाम नेईं ते भक्ति ऐ। पंत ने आखेआ, "मेरा केह् जाना, तेरी सस्सू दे कन्नै में बी खान कु'न बनाई?" सवेरै मां गी पकड़ेआ, आखन लगी, "मां चल, अज्ज जे स्वाद औग जायां, कल नेईं ते नेईं।" मां गेई, जि'यां जाइयै मत्था टेकेआ, नूंहां ने इशारा कराया, "पंत, एह् मेरी बुड्ढी ऐ सस्स।" दित्ता उन्नै किलो दा पेड़ा। जिसलै उन्नै दिक्खेआ, उन्नै आखेआ, "में 10 पैसे चाढ़े, इन्ना प्रसाद।" उत्थै गै बेहियै रज लाया, खाद्धी। खाइयै ते उसी आखदी, "नूंहा ई, औतरे दी तुगी तां निं नींदर पौंदी। बडलै 4 बजे घैंटी पैह्लें घर लान लगी पौनी, फिर मंदर आह्ली बक्खी टुरी पौनी। तूं मिगी निं दस्सेआ इन्ना इन्ना प्रसाद थ्होंदा ऐ।" उन्नै आखेआ, "मां, में तुगी आखदी, तूं नेईं चली।" आखन लगी, "कोई गल्ल निं, हून उन्नै मिगी बसाह करदी रोज आओ।" दूए दिन सवेरे नूंह् 5 बजे उठदी, सस्स 4 बजे उठी बैठी। आखन लगी, "कुड़े उठ न्हाओ।" पैह्लें उसी नेईं जान दिंदी, आखदी, "उठ न्हाओ, चलचै मंदर।" नूंह् बड़ी खुश, मां ते चंगी रास आई, पैसे दी, पैसा साढ़े कोल बड़ा। आखन लगी, "मां, अजें बड़ा न्हेरा ऐ, लोई लैन दे।" आखन लगी, "औतरे दी, मगरा प्रसाद मुक्की जाग ते सुआह् लैन जाना ऐ।" ओह् पेड़े पर जा दी ते भगवान लेई पर जा दी। पर भावें कोई पेड़े पर गै जा भाई, जिसलै भगवान दा सुआद पेई जा, फिर पेड़ा भावें घट्ट कर लै, फिर ओह्दा ब्यास बनी जंदा, परमात्मा कन्नै बी जुड़ी जंदा बंदा। सवेरे फिर गेई, कोई म्हीना होई गेआ जंदे। इक दिन आखन लगी, इक संत हा कोई, ओह् प्रवचन करा दा हा, उन्नै आखेआ, "हर जीव ने कोई गुरु बनाना चाहिदा।" मां आखन लगी, "कुड़े, में गुरु गै नेईं बनाए दा।" उन्नै आखेआ, "गुरु बी बनाई लै।" उन्नै गुरु बी बनाई लै। गुरु बनाए दे घर आई ते दूए दिन इक महात्मा मंगने आह्ला आया। उन्नै दिक्खेआ कि इस घरा दा कदें दरवाजा ना खु'लदा, गेट ना खु'लदा। एह् कुड़ी नमीं ब्होई दी आई, जेह्ड़ी चूड़ा पेदा, एह् कोई धर्मात्मा लभदे, ज्ञानी लभदे। संतें दी हीखी उत्थै होंदी जित्थै कुतै चाह् लग्गी जा, कोई जी चंगा होऐ, उस्सै घर चलदे संत। संत अंदर आया, देवी बोली, "महात्मा जी, बेही जाओ, रुट्टी खानी?" आखना, "रुट्टी नेईं खाई लैङ, पैह्लें में तेरे ज्ञान गी परखना, तुगी ज्ञान किन्ना ऐ?" उन्नै आखेआ, "महात्मा, जिन्नी मिगी परमात्मा ने अकल दित्ती दी, में इन्नी गै गल्ल करनी, पुच्छ जेह्ड़ी पुच्छनी।" महात्मा बोलेआ, "एह् रुट्टी बेही खा दी सजनी?" आखन लगी, "महात्मा, में बेही रुट्टी खा दी, सारी दुनिया बेही रुट्टी खा दी।" बुड्ढी अंदर सुना दी, आखन लगी, "रोज मिगी ज्ञान दिंदी, मंदर जाना चाहिदा, आपे निं मंदर जंदी, रुट्टी सजरी खा दी ते बाबे गी बेही दस्सा दी, एह् झूठ मारी दी।" इन्ने चिरे महात्मा बोलेआ, "देवी, तेरी उम्र किन्नी ऐ?" ओह् आखन लगी, "महात्मा, में 4 सालें ते 6 दिनें दी होई।" बुड्ढी सुना दी ऐ, आखा दी, "में तां निं औतरे बाबे गी बेड़ा बड़न दिंदी। मेरी नूंह् बी पागल करी ओड़ी ते बाबा बी कोई पागल लगदा।" अपनी उम्र 4 साल 6 दिन दस्सा दी, एह्दी उम्र 22 साल ऐ, झूठ मारा दी। ते महात्मा बी आखा दा, "बेटी ठीक ऐ।" बुड्ढी गी गुस्सा चढ़ेआ, अंदरा लगी औन, "में बाबे गी सिद्धे करने आं।" इन्ने चिरे महात्मा बोलेआ, "बच्चू, तेरे घर आह्ले दी किन्नी उम्र ऐ, जेह्ड़ा तेरा पति ऐ?" ओह् आखा दी, "3 म्हीने दा होआ।" इन्ने चिरे बुड्ढी लाग्गै आई, सोटी बनी दी। फटाफट महात्मा बोलेआ, "जेह्ड़ी मां आवा दी ऐ गुस्से च, कु'न ऐ अंदरा?" आखन लगी, "एह् मेरी सस्स ऐ।" उन्नै आखेआ, "एह्दी उम्र किन्नी ऐ?" आखन लगी, "अजें 1 म्हीने दी होई ऐ।" इन्ने चिरे बुड्ढी कोल आई। उन्नै आखेआ, "ओ बाबा, में तां निं तेरे जेही बेह्ड़ै बड़न दिंदी, औतरे दिया, मेरी नूंह् पागल करी ओड़ी तूं। मेरी उम्र 1 म्हीना, मेरे पुत्तर, एह्दे घरा आह्ला, ओह्दी उम्र 3 म्हीने। माऊ ने पुत्तरै गी जम्मेआ ते पुत्तरै ने माऊ गी जम्मेआ। जन्म कु'न दित्ता हा? मेरी उम्र 1 म्हीना, मेरे पुत्तरै दी 3 म्हीने। एह् तुगी 4 सालें दी कंजक लब्भा दी होनी ऐ, जेह्ड़ी गल्ल करा दी ऐ। एह्दी उम्र 22 साल ऐ। रुट्टी सजरी खा दी ऐ, बडले दी पक्की दी, तुगी बेही दस्सा दी ऐ। तू पागल नहीं ते केह्? आखन लगा, "भाई, मैं पागल नहीं है, ना तेरी नूंह पागल है, तुगी ज्ञान दस्सना।" उन्नै आखेआ, "मिगी समझाओ।" उन्नै आखेआ, "बेहियै समझा दे तेरी नूंह।" उन्नै आखेआ, "देवी, मैं तुगी पुच्छेआ, रुट्टी बेही खा नहीं सकदी, तू रुट्टी सजरी खा दी, तू बेही की आखी?" ओह् आखन लगी, "महात्मा, तू मेरे ज्ञान गी परखा दा है, तू मिगी पुच्छा दा है, कर्म पिछले खा दे ओ जां अज्जा आह्ले?" पिछले कर्म खा दे आं अस, अज्जा आह्ले नहीं खा दे, अज्जा आह्ले अग्गें खाने। तूं बी बेही रुट्टी खा दा, तूं बी अज्जा आह्ले कर्म नहीं, पिछले खा दा। रेही गल्ल मेरी उम्र पुच्छी तू, मेरी उम्र 22 साल ऐ, जेह्ड़ी संसारी उम्र ऐ, जिस दिन मां दे गर्भ चा बाहर आई, मैं 22 साल होया। लेकिन जेह्ड़ी परमात्मा दे घर उम्र ऐ, जिस दिन कोई गुरु कोला नाम दीक्षा लैंदा ऐ, उस दिन ओह्दा जन्म होंदा ऐ। जेह्दा नाम लैंदा। मी 4 साल 6 दिन होया नाम लेदे, परमात्मा दे घर मी 4 सालें दे 6 दिन नहीं होए। मेरे पति ने 3 म्हीने होया लेदे, ओह् अजें 3 म्हीने। एह् मेरी सस्स ऐ जेह्ड़ी बुड्ढी, इन्नै 1 म्हीना होया लेदे, अजें 1 म्हीने दी, इसी केह् जानदा? माई गी भी समझ लग्गी गेई, एह् गल्लां ज्ञान दियां ज्ञानी गै जानी सकदा ऐ, सारें दे बेबस करदा ऐ। जेह्ड़ी घड़ी इत्थै बैठे दे लग्गनी ऐ, बक्खरी लग्गनी ऐ। जेह्ड़ी संसारी कम्मै च सारी दिन लग्गनी ऐ, ओह् संसार लेई लखोनी ऐ, परमात्मा लेई नहीं लखोनी। परमात्मा लेई सत्संग दी घड़ी लखोनी ऐ, ओह्दे सिमरन दी, भजन दी घड़ी लखोनी। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम।